भगवान की जय। गणेशाम्बिका पूजन ध्यानम् आवाहनम्। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वशो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मा। ॐ अम्बे अम्बिके अम्बालिके नमः नयति कशना ससतसगः सुभद्रिकां काम्बीलवासिनीम्। ॐ लम्बोदरं परमसुन्दरमेकदन्तां रक्ताम्बरं त्रिनयनां परमां पवित्राम् ओद्याद्दिवाकरनिभोज्ज्वलकान्तिकान्तां विघ्नेश्वरं सकलविघ्नहरां नमामि। यः श्री स्वयं सुकृतिनां भवने स्वलक्ष्मी पापात्मनां कृतिधयां हृदये सबोद्धिं श्रद्धां सतां कुलजनां प्रभवास्य लज्जा तां तां नतास्मि परिपालय देवि विश्वम्। ओम सिद्धि श्रीमन्महागणाधिपतये नमः। महालक्ष्मी देव्यै नमो नमः। ध्यानम् आवाहनम् अच्युतान् समर्पयामि पुष्पं समर्पयामि स्थापनम् ओम मनोज्योतिर्जुगतामाजसबृहस्पतिर्जगमिमं जयगुं समिमन्दधातु पुष्पे देवासह्यमादयन्तामूं प्रतिष्ठता प्रतिष्ठापूर्वकम् अच्युतान् समर्पयामि। यस्य प्राणा प्रतिष्ठन्तो अस्य प्राणाचरन्तु च अस्य देवतमाचाय मामहेति च कश्चन विष्णानं मा पाद्योपाद्यमस्ति वर्गं मुखे आचमनीयं सर्वाङ्गे स्नानीयं जलं समर्पयामि। गङ्गणपते नमः। अम्बिकाभ्यो नमो नमः। वस्त्रं समर्पयामि। युवाशुवाशाम्बरवेदयागासुश्रियान् भवति जायमाना तं धीराजिगो नन्दी स्वाध्यायो मनसः देवयन्तः। ओम भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां वस्त्रम् उपवस्त्रं समर्पयामि। वस्त्रान्ते आत्मनीयं जलं समर्पयामि। यज्ञोपवीतं निवेदयामि। यज्ञोपवीतां परमां पवित्रां प्रजापतिर्या सहजां पुरोस्ताम् आयुष्यमग्न्यां प्रतिमुं च शुभ्रां यज्ञोपवीतां बलमस्तु तेजः। यज्ञोपवीतां ते आत्मनीयं जलं समर्पयामि। अतः चन्दनं कुङ्कुमं विलेपयामि। ओम श्रीगण्डचन्दनं दिव्यं गण्डाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरेशेटा चन्दनं प्रतिगृह्यतां माम्। गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः। कुङ्कुमं समर्पयामि। ओम त्वां गन्धर्वा गणस्वामेन्द्र त्वां बृहस्पतिः त्वामुखधि सोमो राजा विद्वान् यज्ञमादमुच्यताम्। गन्धद्वारां दुरादर्शां नितपुष्टां पुरेशुणीश्वरीं सर्वभूतानां दाविहोपं मे श्रियम्मा। अक्षतां सुरश्रेष्ठा कुङ्कुमाद्दाशोभिता मया निवेदिता भक्ताग्रहाणः परमेश्वरा। पुष्पमालिकां समर्पयामि। माल्यादीनि सुगन्धीनि माल्यत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां मा। गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः। पुष्पमालिकां समर्पयामि। पुष्पं पुष्पमालिकां निवेदयामि। दूर्वां समर्पयामि। गाण्डात् पुरोहन्ते परपराय वनो दूर्वे प्रातोसहस्रेण शतेन च। गणेशाम्बिकाभ्यां दूर्वां समर्पयामि। अम्बिकाभ्यो तुलसीपत्रं निवेदयामि। तुलसी हेमरूपां च रत्नरूपां मञ्जरीं भवमोक्षप्रदां तुभ्याम् अर्पयामि। हरिप्रियां बेलपत्रं समर्पयामि। नमो विल्मिने च कवचिने च नमः परोधिने च नमः सुदर्शनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च। सिन्दूरं समर्पयामि। सिन्दूरं शोभनं रक्तं सौभाग्यं सुखवरदं शुभदं कामदं चैव सिन्दूरं प्रतिगृह्यतां मां। भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमः। सिन्दूरं समर्पयामि। अबीरगुलालं समर्पयामि। अबीरं च गुलालं च हरिद्राणं समन्वितं नानापरिमलं द्रव्यं गृहाण परमेश्वरः। ओम भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः। अबीरगुलालं समर्पयामि। हस्तौ प्रक्षाल्य आर्तिज्ञं समर्पयामि। धूप
धूपं दीपं निवेदयामि ओं वनस्पतिरसोद्भूतं गन्धाढ्यो गन्धोत्तमाग्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् चन्द्रमा मनसो जातचोः सूर्यो वजायता श्रोत्राद्वायुष प्राणश्च मुखादग्निरजायता धूपं दीपं निवेदयामि नानाविधिपत्रं पुष्पं समर्पयामि सुगन्धिचित्रां भवेतानच्युतां समर्पयामि हस्तप्रक्षाल्यः अमृतस्वरूपा गणेशाम्बिकाभ्यां नैवेद्यं निवेदयामि ओं नाभ्या आसेदन्तरिक्षगुं शेष्णोद्देवो समवर्तता पद्भ्यां भो मृतिसः श्रोत्रान्तरायूकान् कल्पयन्ना गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः नैवेद्यं समर्पयामि नैवेद्योपरि फल उपहार नैवेद्यं निवेदयामि शर्करा खाद्यानि दधिचीरकृतानि च आहारं भक्तिभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः नैवेद्योपरि दूर्वां समर्पयामि दूर्वान्ते तुलसीपत्रं निवेदयामि ॐ पंचग्रासमुद्रां समर्पयामि प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा पूर्णब्रह्मणे नमः स्वाहा ओं पूर्वस्व गणेशाम्बिकाभ्यां नमः नैवेद्यां ते आत्मनीयं जलं समर्पयामि मध्ये पानीयं जलं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि कर्दोदचन्दनं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः चन्दनं मलयाद्भूतं कस्तूर्यादिसमन्वितं कर्दोदनकं देवं गृहाणः परमेश्वर ओं भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमो नमः ऋतुफलताम्बूलं समर्पयामि इदं फलं मया देव स्थापितं पुरुषत्वात् तेन मे सफलाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि सुपाणि पुङ्गीफलं ताम्बूलं समर्पयामि ॐ यद्गुरुघेण हविगा देवादिगमतन्बलापसन्दोषासीद्याज्यं घ्रीगमयमहाशरद्धाभिः हिरण्यदक्षिणां भवेता नक्षतां समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजविभावसो अन्धपुण्यफलमदासां दिव्ये प्रयच्छ मां पूर्वस्व गणेशाम्बिकाभ्यां नमः कृताय पूजया सतुगुणार्थे च प्रदक्षिणां समर्पयामि हस्तप्रक्षाल्य आरती मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि ओमिदगं हवेः प्रजननं मे सुदसवेरगुं सर्वगणगुं सतये आत्मशनि प्रजाशनि वसुशनि लोकशन्न भयशनि अग्निं प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतु वशमाशोदस्तां भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां आरती मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि ओं गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे पशो ममाहमजानि कृतमाधमजासि गर्भधं मा ओं अम्बे अम्बिके अम्बालिके नमः नयति कश्यनाश शत्रुकः दुर्गां काम्पेलवासनिं मा ओं भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणां ओं जयतीर्थानि वज्ररन्ध्रसिकाहस्तानि गङ्गिणः देहारुं सात्रदेव धर्माणि तन्मसे यानि कानि च जपावानि जन्मानि घटिकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे ओं भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां नमः प्रदक्षिणां समर्पयामि विशेषार्घम् ओं रक्ष रक्षकणाधक्या रक्ष त्रैलोकरक्षका भक्तानां वयं कर्ता त्राता पौर्वार्ता देवी मातुर कृपा सिन्धु शरणमातुकृजा भ्रूवर्धस्तं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्था अनेन सफलार्घेण वर्धूतु सदा मम ओं भूर्भुवस्सुवः गणेशाम्बिकाभ्यां विशेषार्घम् समर्पयामि सिद्धिश्रीं नमः गणाधिपतये नमः गणेशाम्बिकां प्रार्थयेताम् विघ्नेश्वराय वरदाय सुराप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियाज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते थरवं स्थूलतनुं गजेन्द्रवदनं लम्बोदरं सुन्दरं प्रस्यन्दमन्दगन्धमधुभ्यालूलगण्डस्थलं दन्ताघातविदारितारिरुधिरै सिन्दूरशोभाकरम् त्वां विघ्नशत्रुदलनेति च सौन्दर्येति भक्तप्रियेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेति गहरेति च ये स्तुवन्ति तेभ्यो गणेश वरदो भवनेत्तमेव त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजां परमाशिवाय
सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भूर्मुक्ति हेतु ॐ भूर्वस्वः गणेशाम्बिकाभ्याम् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ भूर्वस्वः गणेशाम्बिका प्रार्थना पूर्वकं समाप्रार्थना नमस्कारोमि समर्पयामि अनेन कृतेन गणेशाम्बिका पूजन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोतु सदा मम अनया पूजा गणेशाम्बिका प्रियतां नमः बोलो गणपति गजानन भगवान की जय अम्बे मातु की जय।